वाह। और मन मार के मर्दपना उसका निकालो तेल। अरे बगर जोत का दिया जलावो, सदगुरु का खेल करावो। वन बर मत कछ। हाव रे। मास्तरनी मत छो। हा। बरे हरडी। बोल रे पर तू। बोल सद्गुरुनाथ महाराज की जय। माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय। उदा। हा? सांभळे भजन। हा, ठीक आहे महाराज भजन। कत धास गी? हा। माया कत गी माया? माया मोठ माया छो। गाडीम चढ गी। हा वा। बाबे, हा। केर कन खेळ करणो। केर कन करणो, गणेश महाराज मुंडार करणो। मन कच। हा वा। येर छेळी गमागी ही काय? हा। छेळी एवढी धोंड तू, छेळी एवढी धोंड। उला। हा वा रे। मुंडेवाळो छू। हा। धुंडरो छू वनमा। वा, वा, वा। वर पत्तो छे वो छेळीरो। छेळी लावणी कोनी महाराज, पब्लिक एम छेद नी तो काय धुंडीस? छेळी जाय कोणतं तो धुंडियाळो छू काई? वा, वा। जन बर्म कच महाराज। वा रे गबरू। हा। नु छेळीन पळे हरडी। बोल रे पर तू। कत तेरा विषय लान कत दिव वळी वाचलेले कोण काही मस्काते हिंडेच। हा वा। यूट्यूब जाय दे, यूट्यूब पर जाय हरकत छेनी। वा। शास्त्र छोडन खोटो बोलेवाळो कोनी महाराज। वा रे वा। हा? हा। अन अनादी कच। नाही। सुट्टी मारती कती काही चार पाच बाया आपली कडदाबी काही कची। हा वा। पचा हातळी माहिती जर बालबच्चा आहे तो सवारती वायाच बंद। हातळी न हातळी घसेती बालबच्चा व्हायचं। मसालो हातळी छिचा काम चालू अंकुश भ्या। काय अडचण छ? हा वा रे। गमत छे। हा। वो पोसावाळो लोक छे। वा रे वा। हा? हा वा। हमारे शेषराव महाराज किदो वर्णन। बराबर। पण महाराज, हा? वो विषय जरा असो कसो छे। हा। आज गिराईक कमीच वो विषय। हा वा रे। आज गिराईकच गमती अर्ध करायचं। हा। बाबा, हा। त्रिकोटी पाप रे हटे जाय भजन करे। काय केलं भजन? हा। त्रिकोटी पाप हट जाय भजन कर एक घडी। ए हे। पण खरोखर? खरोच कर। हा? बराबर? हा? हा। त्रिभुवने जे अब अतरा सोपा उदाहरण छ भाऊ। सोपाच। शिवापासून शक्ती झाली, शास्त्र केराचा, हा वा। पंडित केराच, कीर्तनकार केराचा। केराचा। तरी एकच मग हातळी माहितीच काढी। वा। किती काढी तू? हा। एक बार तो कला। तोन खून छ, तोन खून। छ। तू हीच केर कंती। मग एकली जाय चुकला काय? आसमान चिर नाही, धरती फाड नाही तू। कती आहे? घात असा कोकिळा मंजुळवाणी। पोषता धनी एकाची. हू वेगळा छनी। हा वा रे? हा? हा? कोण धुनी कोनी? वा, वा, वा। चिटी कोनी? कोनी? डायरेक्ट कच मग खेतेम दुरियान जेर जेन चढणू। चढणू। हा, लोक व्यसन घालच। हा। बाबू। हा वा। व्यसन तो घालचच घालच। हा वा। गळेम लोक डिंगरो अडकाव। हा वा रे। बराबर। हा। टटक टांगेल लागतो चालत। वा। हा? हा वा। लोक आता काय थोडा हुशार छे? गळ्या हुशार छे। जगेम भक्कम छे। छे। आता पंडित छे। छे। आता शास्त्र ठेवाच महाराज गोदाम छे। ज्ञानेरो भांडार ए जागेप छे। हा। आता तांड्याम एक जाग छे। ए। हा वा। दी जागेप छे। एवढी रामदास महाराज, एवढी सीताराम मोतीराम। त्रिकोटी पाप। भजन करे ती भजन वे। वेनी रे। तिन्ही देव कष्ट हम। तप कर्या, काई कर्या? काई कर्या? तार तू आसरो देखनी। हावनी। हा? एवढी कत मर्जीची तू। बाबू। हा। उताळी पाण्याला खळखळा, खळखळा। गण्यार बायलेर पेटेन दमे दमेती पेटू छू मा। हा, सेम। हमारा अमर भाऊन मालम छ। मालम छ। बंडू महाराज साक्षात छ। छ। हा वा। डोंगर शेळकीर कार्यक्रम म युट्यूब लेरोच कोण येतो पण लेणू मको। लेणू। हा? हा। छोड। हा। अमर भाऊ बिंदास छोड, ओम काही छेनी। हा। भाऊ, हा। विषय दिनेच। दिनेच। हा। हा। जना वो मुंडी तुटगी कर। तुटगी। हा वा। मग क्यों? हा। विषय के दिनो? हा वा। पण एवढी काय we? काय we? पण मुद्दे लावा विषय। हा वा। कोणी बिला? हा वा। ये रेदा। हा। पण पचलाया। लाया। पण ही मायाच करती आहे, मायाच करती। आहे। हा। हा। कती आहे हो? कती आहे? छडी एवढीच महाराज, ओवडी नवा। महाराज, छडी एवढी, ओवडी मत। आणू चोकू तीर कोटी पापा। मारोज खायची। खायची। मारोज पियची। पियची। हा। हा। आणि मन निदेम सवारान जायची। जायची। हा? हा। मारो खायची। खायची। हा? माऱ्याकडे ती आयची। आयची। आणि म्हणजे, मारण बुक। अरे हो रे। हा। बाबू, हा। ही आहे कते ती? कते ती? हा? हा। हा? कते ती? ये गमत लागायची बिना। हा बरं? हा? हा। नाद करायचं नाही। पावला नाद करायचं नाही, नाद करायचं नाही, पावला नाद करायचं नाही। नाद करायचं नाही, पावला नाद करायचं नाही, नाद करायचं नाही, पावला नाद करायचं नाही। नाही, पावला नाद करायचं नाही, नाद करायचं नाही, पावला नाद करायचं नाही। मेर नाद करेर छेनी। बरमेर नादच। नाद करायचा नाही रे पाहुणा, नाद करायचा नाही। हावा। नाद खुलोच बाबू। खुलोच। हा? हा। नाद खुलोच। नाद खुलोच। मत मारो। रामा, हा। ध्यान कर। कर। और परम विष्णु ये वरल छ, ये वरल। वरल छ। परब्रह्म केरेचा। हावा। वर आंगड्या। हा। ये रे आंगड्या। हावा। तीन। हा। तीन रे। वर। हा। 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 संत नून येंदुरे अंग तीन बाल बच्चा रे, तीन बाल बच्चा। रा। येंदुरे अंग तीन बाल बच्चा रगत। सतकुमार, हा। सनन, हा। आणि सतकुमार। वा। तिन्ही नाम लिहिले महाराज। हा वा। बरं। बाई। हा, नाम माटी। ए। हा, माटी छनी। हुको काय रे? हा, हुकदा छे काय बा? ये तीन मरेवाळ छ। छ। पण ही कथे ती निर्माण करेवाळ छ। हा वा। आणि ही मा बापडीच केवळ लागी ना? हा, बापडीच, वगाड झापडी आबोरी। हा, बरं। तू हे वाच, उजा। हे, हा। खुशाल हमार महाराज के दिनो। के दिनो। राम विजय रामेरो विजय छ। हा वा। विष्णु पुराणे विष्णु मोटो छ। हा। ब्रह्म पुराणे ब्रह्म मोटो छुकेरो छ। हा वा। हा? हा। महादेव देखो तम। हा वा। शिव पुराणेर माई वर हातेर शरीर सृष्टी छ। छ ना? आणि मग कोई कोनी दिटे कचन, मग एकलीच येती। हा वा। मग केरो तुने बस कत्ती आई तू? हा? कत्ती आई? आणि मन कच, हा? ये छळी गमागीच काय कच। मग हर हर। आणि केदे म्हणजे मन कळच। कळच। काय किया जर लाग जावं तुम्हाला, हा। बात चले की तो हरकत छेनी। बराबर। कोनी का? हा। मग धनगर चुमिडी धुंडे ना। हा। अरे हा। हाय तो काय मालम छे। हा, हा। हा? एवढी कत काय आव? मुंडे मावस बोल दे, गणेश महाराज चिटकत जाव। हा, हा। हे काय? छेळी धुंडू तू छेळी। हे काय कमीच काय? खजावणे झाडेन हात लगावला जो को बाका एक पत्ता। पण येन हात न लगावलो। अरे हा। आज धनगरेर बी ओळख कर जाऊ छू। हा। मग एवढी छेळी धुंडून कोतो? हा वनी। हा। बराबर। धनगर छू जातेरो धनगर। हा। पण मिंडीर खांड ताबे माज लिहून सर राहते। लेची तू। पक्को मन मालम छे। मिंडीर खांड जर न चरा तो गनियाज मत कीजो। हा, वर। अत्रान के देरो छू साक्षी। हा। बराबर। हा? हा। धनगर बे तो। हाय खून आव जाय करा। हा, हाय खून कच काय देखानी, छोडनी दे शब्द। हा? हा। धनगर काय किदो? काय किदो? हा। हा। जागली सारू हुशारच लोक। हुशार। अजून बाजू तोरे। ये मिंडीन कोई वटाले जाय करन धनगर अतरा हुशार। हुशार आहे। हा? हा वा। धनगर। कसोर महाराज। टेकड्यार उपरे। हा। भेबरो मेल मेरो, भेबरो मोटो लकडारो। बराबर। अन धनगर। हा। सुतो एरो महाराज। सुतो एरो रे। हा? हा। काय हो? एक तो चोटा। अब कति घरे जपन जागा। छेई। अब कत जाणो करा। कत जाणो? अब कत? कत जाणो? जना ऊ काय किदो? काय किदो? धनगर कळपेम जान। जपगो। कोण? कोण जपगो? चोर। चोर जपगो। अब जपगो जना। हा। मिंडी इकराय कर। वेगी। वेगी। हा। इकराय कर मिंडी करेरो काम मन पकावट कळच। कोण कळच? हा। बाबो। हा। ओ मिंडी केरी रे विला। हा वा। हा? एकच बाई वात किती छेळी धुंडरीस काय, काय लागो रे, लागो रे। धनगर कोण? हा वा। हा? हा वा। मग काय छेळी धुंडेन घेतो? हा वा रे। कोणी? हा। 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 बरमा मोठो कारण जीवनातो। बरमा मोठो कारण जीवनातो। तीन रे। तीन रे। तिन्ही मायरो एक बार रेगो। रेगो। हा। एक बार। रेगो। जेर नाम काय जुना? मन काय मालम? तोन बोलायचं। संतान। हा, मन काय विचार मत। मन 500 500 घट सामेन, दोन येऊन 250 250 दे दे। बाकी खिसे घाल। हाव। बरोबर मोठो। हा। जना वन क्यू I? Q I? भाई वात केतो। हा। बंडू महाराज कॅच कर लिदे वन, कच पारख पक्षी। वा, वा, वा। चातक पक्षी छु। बराबर छ रे। हा। म आंगड्याच केतो, पहिले कोठे न होते काही. हमार महाराज चार शून्य बाद बी केली नाही। कचो चार शून्य कोनी, पाच शून्य कचो, नादीत मत लागो। तिन्ही बजण्याचं। वो काहीच नाही, मालूम छे काही। विडो? हा। पण गमत अस वेगी। हा। विचार किदो पर म। वा, वा, वा। आ बात कोई छेनी केलागो। बराबर। विचार काय किदो? हा। धान घेऊन मारे। हम वाच मेले वतराज केवाळ छा। हा, वाच मेले वतराज केरो महाराज। वाच मेले वतराज केवाळ छा। हावा। जेन, हा, कर्म काचा। काचा। आणि मोर केलागो टाळ भुजे माहिती। हावा। जेन तेज काचा। काचा। हा? हा। जेन तेज काचा। बराबर। टाळ भुजे माहिती। ई बापडी। बापडीच पूछू मग। बराबर छ? हा। वर निर्मिती हुई। वा, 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 वा। आयनु दुनिया छोडन बाबू। हा। पण ठीक छेनी। हा। हातळी माहिती फोडा निकळ्या। निकळ्या। आणि पिशवी एवढी ती, एक एवढी ती। देख रे बापू तू, घोडरवत कसं पिशवीन पिशवी आहे? काय तो इसवा तू? काही केदरच मने मावाजो कामार शेषराव महाराज गावात। हा। म ओन खोटो कोनी समजरो। वा, वा, वा। पुराण छु। अच्छा। जेन जितनी बुद्धि। हा, उतनी झांकी केलागो। हा? हा। ओन म खोड कोनी लगायो तो सुरुवात। बराबर छ। फोडा छको। हा, काही छको। आणि काही झाड रीती कोण फडा छको। हा, बरं। काहीच कोनी केतो। हा। मोटन मनकच गणेश बापू कच हमारो गणेश भिया। हा। आणि ऊपर कमळेन केलागो। हा। सुट्टी माहिती वेच ना, माई माया होती की माई, माई तो कतरच हो। हा, कड दाबरी तिकलागो माई। वा। अरे मन मार के मैदा बना, उसका निकालो तेल। अरे बगर जोत का दिया जलाओ, सदगुरु का खेल केलागो। वन बर्म कचा। हा, बरं? कोण बर्म कचा? हा। मन मार के मैदा बना। उसका निकालो तेल। हाय कोण निकाले कुंभ मेळा हमार शिशुराव महाराज की। केलागे। वो कतेन आरे, कतेन दारे छकाई कोतो। वंदन सकती बाल बच्चा का। हा, हा। छे। कोई और झोपडी बांधले तो देखन आयचा। बराबर छ महाराज। कोई दिटे कोनी। हा। काही केदरेज बाबू। वा, वा। राम्या दादा घेतो कसे एक दादा वरतीच उठवत असे आहे। देखले तो लटा बिटा बोलत असे आहे। बरमा मोठो। जेरे अंगाज एवढी लगाड दिनेचे तीन कामेन। हा वा। हा? बराबर। हायनू लागेनी कामू। लागेनी महाराज। ब्रह्मा आणि मायारो विषय जवळपास मारी हिशोबेती चार पाच वेळा वेगो। हा वा। रावण खोळा वेगो, कवळ खेड वेगो। हा, कृष्णवाडी वेगो। हा। हा। बरेच वेळा वेगो बाबू, आता बी एमएलए यात भक्कम महाराजां चले गेले। हा। मज पामराशी काय थोरपण। पायीचे वाण पायी बरे केलागो। हा? हा। काय केरेच महात्मा? हा। मज पामराशी काय थोरपण। पायीचे वाण पायी बरे केलागो। हा। हा। हाय काय करमणुकीरो नवा। नवा। कोनी का? हा वा। पण बोलेर एक शैली छ। छ। बोलेर एक शैली छ। जे जेन जेन पटातो आजू विषय लेर छ। बराबर छ। कोनी का? हा वा। पण यू कोनी, हा। यू छ, हा। हायू छ, हायनू आपण स्वतः साळे समजून जमेवाळो। कोनी। कोनी का? हा। पछ वो मात्रम हा। जेर कंती हुई। वा वा। जेर कंती निर्माण हुई। हुई छ। हा। हा वा। ओन कच तेज। तेज। आणि तेजेर नाम पाडेच बापू माया। वा रे वा। कोनी का? हा। हाय ब्रह्मेर लिखी, ब्रह्मेरा। लिखी। हा। हा। पण विरा। काय गो महाराज? सारी रातेम धनगर कुणस केस होय, जाजाळो जा। कोनी। बाबो। हा। छेळी कुण वेती, छेळी कुणा जा। वेते। केतो आवच के? केतो आवच। पुराणेम छेनी? छेनी। धनगर। हा। छेडी धुंडरोची काई? हा वा। हायनु केतो आयनी पुराणेम बाबू। अरे पण दिकायची केदीनी हो, ने हाते लनी होटो। हा, केदीनी हो। हा। तुला? हा। हानू छेनी रे। कसोच पचू? हा। हा। हानू छेनी? छे। हा। हा। कसोच? कर जागली ए मधुकारी। ओ। आ बाईला गोदे बोकरी। ए कर जागली ए मधुकारी। ए बाईला गोदे बोकरी। जागली ए मधुकारी। ए बाईला गोदे बोकरी। कर जागरी देव करी, बायाना गोदेम जपरी, बायाना गाडीम जपरी। आता आन बेसलो भजन्या ओवळी काय? आता मुंडा। बोल्या? हा। तमारो काई जायनी रे मा? काई जायनी रे? काई जायनी हमारो। लगाडे तो लगाडे बंडू महाराजने। हा, तिन्ही धबेडीच लकडा लगाडे। एकांदी साबुना बी कोण आले बेरे माई। तिन्ही धबेडीच। कर जागली। बाबो। हा। जना ई चोर गोतो, चोर। गोतो। अतरा मुंडा केजाळोच भाऊन जातू जातू सेवा ते केजाळोच बुडे ती। हा वा। फक्त निंद्री धुंडच कोण? फक्त देखा। मन काय वतरा एंडो धनगर समजे। हा बरं। मग आते लोक आयचो म्हणजे काय मिंडी वळाचो आयचो। शेर वर्ष काय? हा? हा। अतरा अज्ञानी भजने आचो। छेस, छेस। जेन BA science वेगो जको मनक्या नोकरी लागी कोनी करन ये स्टेपेन छु म। हा, बीबी गुजरी विद्यार्थीची कस तू। पण आज केला गो तू? तू काय साधाची काय? हा? हा? बाबू, हा। वतरा कोई अज्ञानी छेनी। छेनी। जसो जसो आवच वसे रूपेती जेर जेन केतो आवच। हा वा। पुराण केरी घरे छेनी, को कना लग्गेच को महात्मा वो भरोसे छेन चालेर छ। बराबर। भाई नातो तगातो वरकंती लागमेलो छ। हा वा। करन तम हमें भजन कीर्तनेर माध्यमे माहिती छ। वा। कोनी का? हा वा। एकेन एक चूक लगाडेर गरज छेनी, फक्त आपण लगायच काही बा। हा। ब्रह्मा मोठो छ, माया मोठ छ। मोठ छ। वतरा केदेन आव जको भजन करेर छ। हा वा। कोनी का? बराबर। पवन लांबो चोडो। हा। पसारो करेन मजा। छे। अतरा बोलन म कार्यक्रमेन। सामळे गए भजन। भजन। हा। हा। शक्ती मोठ छेनी कचो। भिया। हा। येनच के मेले। नाही। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। वा, वा, वा। प्रेमाचा हे इसावा। वा रे वा। हा। हा। काई कर मेले बस। काई? आबाल केलो तो नी, छेळी चरावचे धनगर। पण छेळी चरावलो तरी। हर हर तीर तीर। तीर तीर, हर हर तीर तीर, छेळी चरावचे धनगर। धनगर। पण लेका छेळी चरा कोनी माई, बकरा बी चरा, चराही। हा। हाव। पण बकरा काई कामेर आव? काई कामेर आव? एक मिनिट। एकदा रोज याडी मुंडा कटच बकरा। कटच आहे, पण दान होती याडी। नवरात्री। नवरात्र हरीश मुंडा। हा। जरा थांब। हा। जेतोनी जरा परा खरा जरा टाईट करो इनो टाईट। हा। काई भजन बोल गया मालूम छ नाही? हा। परमा, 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 सारी परबातीती सांजेलू खाली परमा ये बेटेल को पहिला केनो। हा। खाली परमा छ, हा। काही इतिहास मुंडा छ। हा। छे का मुंडा इतिहास? छे। कुठे इतिहास जारे जो कोनी? हा नी। हा? हा। खाली परमा काई किदो कोनी हूँ? किदो केर कनेती? हा। कोण कोण शिकायो? वा रे वा, कोण शिकाय? मास्तरणी मत छु। हा। शिकावा। हा, शक्ती। जे जर परमेन काम लगाडी होतो, ई भाग्यनी शक्ती लगाडी। हा। जे विष्णून काम लगाडी तो भारतेनी शक्ती लगाडी। हा। जे महेशन काम लगाडी हेणो। ईज लगाडी। ये तिन्ही देवेन काम लगाडे वाळ म छू। हा। अरे म शिकाई जको शिक्षण शिके जको छे तो। हा। हा। पुराण ना आवनी। हा नी। तो गप्पच बेजा। हा। नहीं तो मुंडा गेरो पुराण बोललो। हा। ब्रह्मा विष्णु। कत बाई, कतेरो तुम्हारो ब्रह्मन, कतेरो विष्णु। ब्रह्मा विष्णु तो पुराण बेटे तो पुराण कसे कोई लेटे पर माना देखलो शक्ति ब्रह्मा विष्णु जन्म दिला। तब लगे लेटे पर माना पड़ता। ए भैया। हा। आपण अतरा जाणे छे समाज घणो साणो छ। हा। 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 ब्रह्मा विष्णु तयार कर्या म छू। हा। आ वर सांभळ। आशीर्वाद जर दिने तो हात ऊपर करन दो छो, काई हेट करन दो छो, को तो मग। हा। म हाते माईती छोरा तयार किदी करन की। हा। आशीर्वाद तो एक शक्ति ताकत छ। हा। वो ताकतेती तयार करमेली जको छ। हा। उनोर आशीर्वादेतीच वो काई क्या किदे जको किदे उतारणा। हा। हाव। हा। आत कत चाले आलो छ। हा। ये काई केरे नो? हा। हम दी छा। हा, दी छा। हम दी छा नी। दी छा। दी छा। वर सांभळ। कतू? दी बळद छ तो मग गाडी छू, तुम खेचणू लागो बेटा। हा। तम टेन्शन मत लो। चमका लागत तो चमके और भारती बाई का होई? का होई? ये दोई बळद छ मग गाडी छू। हा। बोले तो खरं बोले। खेचते रो खेचते। हा। सारी रात खेचते रो, सारी तारो चाले रो भजन। हा। जे का कतरा काई काई करो छो। हा। नहीं तो पण छेळीच राहते रे, हमार तांडेम घणी छेळीच। हा, हा, तीर, तीर। बोल जगदंबे महाराज की जय। भजन गाए। तिन्ही देवे को जन्म तो जना की पण डगर की इनो देखू के लागो। कामन छोड़न काई काई काम करे रे नी तो। कुर्सी काई उते करे रे नी। से रचना किदे कच। कत्ती किदे? किदे। ए बेटे हो। तमने शाळा शिकाव म छू। हा? कतरा गोदार तप मानो बेटे देतो। अरे वा। तिन्ही। तिन्ही। जना मा होतो हा। हा। अरे, अरे, हमारो रूप तो काई छ। हा, हम कुण छो छा? हम कुण छा? हा। हम काई तो काम करा। हम लोग कसे जन्मे लायची करा पूछे लगी अरे जना। हा। केला। ब्रह्मा छी तू। हा। हा। तू ब्रह्मा रे ताणे काई कर। हा। सृष्टीरो रचना कर। हा। आणि विष्णून केलं। अरे वा। विष्णू। हा। तू छी। हा। तू विष्णू छी। हा। तो तू काई कर? काई? पालन कर। पालन कर। आणि महेशन काई की? तू लय कर। ए भैया। हा। ये काम लगाडे म छू। हा। जना ये काई करेल? काई? ब्रह्मा आणि विष्णू। हा। महेशन रेत बाजू। हा। ये कतेसी धासक को ते तू चुमबी। हा। ये तरी ब्रह्मा आणि विष्णूच। हा। आणि म छू आदिमाया शक्ती। वा रे वा वा। कोणा शक्ती पुत्र होता? ए! आदिमाया शक्ती। हा। हा। जन्म देवा आदिमाया शक्ती। आदिमाया शक्ती केन केच? केन केच? आदि आणि माया। माया। म छू। ई ब्रह्मच कच कत्रा ब्रह्मचा 12 ब्रह्मेर नाम तका पाठ। ए भैया। हा। तो ताव जर आवगो। हा। कुणसी बीमारी आवगी। हा। तो तारे हाते पगे काई रेनी। हा। जना तो लोक काई कच? काई कच? एर माई शक्ती। एर माई शक्ती छे रे। एर माई शक्ती छे रे। शक्ती जना आव जना उठन चाली। जना आचो आचो। एर हात गोडा माई जोर छे। हाव। तार माई शक्ती लावार म भाग देरी छे। भाग देरी माई छे। म छू। म छू का? शक्ती के तो म छू। हाव। तोन एंडो करेवाळ भी म छू। तोन रोडे पर लाय। बोला। रोडे पर एक एक आटरी एक दाढ़ी छोड़ेन, वेंडे वेवेन, आधे आधे कपडा फाड़ेन रोज। कसेती हिंडे छो? अरे तोन भुलारी पाडेवाळ भी म छू। एक माया माई जर फसगे। फसगे। निकळेच जायनी। हसला रे पोरा हसला, मला बघून तो फसला रे बाबा फसला। ए हसला रे पोरा हसला, मला बघून तो फसला। शक्ती कतो म छू। हाव। आणि इच्छा कतो भी म छू। हाव। इच्छा जर इच्छा उत्पन्न हेमेली तमार माई। तो इच्छा अंदर लागे वात करेती, गणेश। तार इच्छा केवढी फरक आहे? हा। उ तोन फेरेवाळ गरगरा म छू। तो धन्य फेरारी जवळच इच्छा आहे, हा। एवढी। जसो गोपणे माई भाटा घालतानी फेरे दे। हा। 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 जसो गोपणे घालून भाटा फेरे दे गर गर। हा। फेरेवाळ म छू। हा। अरे तार इच्छा ही तो झेड बेसेची। हा। तार इच्छा जर ही, हा, तो झेड बेसेची। कल्पना शक्ती भी म छू। से म छू। तार कन काई छ? ई काई छ भिया? ए, कथेरो बर्मा। ई काई छ वा? पूरी वात सांभळ मा। हा। ई काई केरोच? हा। म सारी जगेन वजाळो देवाळो छू केरोच। हा, इसे लेके मारे भरोसे पर लगी। पण म काई छू मालूम नाही। पंथी छू पंथी। हा। मंदिरेम देखो लगरी जगोर। पंथी छू। हा। ई केरो हाणो। हा। मज लगन वजाळ। म पंथी छू, तेलेन गोळा कर मेली छू ता। ठाल वात ओन छोड़ ना, हेटेती चढारी छू तेल ऊपर लग रो छे। ठालो, रुचि तू ठालो। तार कन काई छे? हा। जको म सारी ताकत म छू। हाव। हाव। हा। अन तार कन काई छ? काई छ? पछी सेन काम लगा नाखी। हा। गरवा आवो के ना? वा रे वा। ब्रह्मेन विष्णु लाइन छोडो नी मग। हा, छोड मग। हा। हा। जर इनो माई, गणेश, हा। जर जमतो ही, हा। मार लाईनेन आणो। हा। मार लाईन पकडा ना आणो। हा। पछ ब्रह्मेन विष्णु तिन्ही भाईन काम दे राखी। हा। तो ब्रह्मेन असो वाटो, मन सारी सृष्टी रचना करकेच क लागो। हा। म सेती मोटो कन घमेंड करे लगो। हा। आणि विष्णून वाटे लगो। हा। मन तो पालन पोषण लया करकीच क लागो के म घमेंड पेसे घमेंडे मा आवगो। हा। ये दोई गरवा आवगे। हा। आणि एकेमेकेन पूछेल। हा। काई कर्या क लागो, म मोटो छू। हा। विष्णु कच म मोटो छू। हा। जना एक दाड़ काई वाटो ब्रह्मेन। काई? ए विष्णु। हा। तू घणो मोटो छी करन केरो छी नी? हा नी। तू कती जो मत क लागो। हा। मारे पेटे माई धरस क लागो। हा बा। तू मोटो छी नी? हा नी। आपण एकेमेके पेटेम धरसन मायरे धुंडन देखा क लागो। हा बा। हा। हा। जना। हा। अब दोई भाई री। हा। लागी लढाई रे, नायका, नायका, नायका। अरे वाह, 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 वाह। हमारो ज्ञानू तेलंग केरोच, बाई बक्कळ बघितलो मी, पण दम थेपटणारी बाई बघाय नाही कस। आणि how 21 रुपयार भाव अंदाज जना हमारो गोरधन भावजी केरोच, गोरधन परसराम चव्हाण, चव्हाणवाडी, 51 रुपया दिनोच बाईन, काहीच नाही हो, थोडं थांब जरा, गडबड करू नका केरोच सोना। 51 रुपया दे वर लार लार। हमारो गणपत भिया केरोच, बापसेटवाडी गणपत मारुती राठोड, म बक्कळ कोर कला अशी दिंडी लाव के हमार शिजारून। तीन भंडार हमार तांडेम केले पण अशी दिंडी लाय कोनी केरोच। जना जयपाल पवार केरोच, अंगेर साल जरूर लावा गणू भिया क लागो। How 21 रुपया दच, जना हमार साऊबाई परसराम पवार हातेर बाई साऊ, व तिन्ही भेने कन कन बेटीच। काई बाई लायर महाराज तू क लागो, सासीच भारती बाईच। How 10 रुपया दच। पेमाबाई धोंडराम पवार, रेवाळ डोंगर शेळकी, वर भेन साऊ। ई तो बाई हमार तांडे मान डगरगी छ बाई, काई नाचरी कोणती केरी जाऊ। जना नीलाबाई केरी छ, आंगेर साल सोनपेठवाडी ले जाऊन चुकला ना। ये बाई नक्की वरद भेन जाऊ। जना तिरमुख फुफा 20 रुपया दररोज मुंडा घेती। येंदी गलागो वो आजी हमार मनक्या उठे का तो गळे भजन करची बाई काई छे करो। हमार सारजाबाई लक्ष्मण राठोड, ई बाई केरी छ, घण नाचच कतरी मामा ई केरी छ। बाई जरा दम पकड, घण नाचच। जना गंगाबाई तुकाराम राठोड, से बाई रोज वर्षाच बाई अवतार सामा। ऊ 10 रुपया दिनी छ, मारो बेटा रिसा जाय के श्रीधर तुकाराम राठोड नामेती 10 रुपया दिनी छ। हमार 75 वर्षेर मार मोट्याडी बेटी छ। वा, वा। बेटा बकळ भजन दिटीर पण मा असो दिटी कोनी केरी छ, रुक्माबाई देवराव राठोड। बकळ बी भजन देखली ते लागो, पण असो भजन मध्ये केलचे। अशा तऱ्हेती शेर समती भाऊ म्हणायचा सुमन बाई संजय पवार, वो बाई समती सुद्धा बाई नाचन भजन करणू केन हाऊ बाई सुद्धा पिसा दिनी छ, बाई चालू कार्यक्रम सुरुवात करणू। हा। बायो, ये भिया चुकी भुली नवीन नवीन येतडू जर सगाई किदी वायान मेले, जर एरिया करन मेल दियो तो येतडू दी वाया हे देणारो काय दे गवी। बोल बोल ईज करले वाळो वाया। जे सारू कसं? ए भरा माझा विचारुनी बरमन विष्णुरी लागी लढाई रे नायका, नायका, नायका। खोटी खोटी आई रे। हा वेळ खोटच छ। हा। हानू बी छोड दच काई बाई? हा। छोडेवाळ का हो? हानू बी ढुलो छोड दच काई? हा, हा। भिया। हा। पाच जना। हा। बर्मा केलं गो। वा रे वा। खरंच। विष्णू केलं गो, ए, मा मोठे तू मारे पेटेन धरस के लागो। हा। विष्णून केलं गो बर्मा। हा। मारे पेटेन धरस के लागो। हा। ए काही बोले लागो। काई झिलकरी लायची बाई तू, काई तारो घोडो छ बाई, काई तारो भजन छ केताणी हमार सावित्राबाई उद्धव जाधव। काई बाईस कला, काई गीत लेरीच, काई वर एखादी कोल बोलू तू बोलरीच के how 10 रुपया। जनावर हमार कलुबाई सखाराम राठोड, ऊ बाई केरीच काई छे बाई। दाडो निकळे केनीच उठे देनी केरीच। आणि हमारो राजू भ्या, राजू कोमा पवार रेवाळो नांदेडच। हाऊ केरोच, मग बक्कळ भजन सांभळो बा कला को कती दिला इसको। जना वरोज भाई लक्ष्मण कोमा पवार करोज भाई तो फोन करन बलावाळो। हाऊ करोज म बलायचू भ्या, ए बाई म बलायचू। अन बलावाळो हाऊच। वो दोई बाई समती 21-21 रुपया आवच। ए बापू कला को वेळेर भान रखाड के हमारो सकाराम काकान गडबड माननेच नी। हा, ऊ केरोच, जरा वेळ टाइम सुरू कर के हाऊ 10 रुपया दिनोच। तो बाई, चालू कार्यक्रम में सुरुवात। हा। थोड। जरा। हा। ब्रह्मेरे पेटे माई विष्णु डगरगो। डगरगो। सारी ब्रह्मांड त्रिभुवन दिखागो। वा, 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 वा। बद लार वतेती भार कतेन आज गो किय। कतनी घणो। ओ महाराज घणे मोठे छ। घणो मोठो हुशार तरी छेनी। माई पेटे माईती भार कते निकळ गयो। कते निकळ? आना बारी केराई। हा। वो तो डिगरा कतेन आज गो कचवाट। कच कच। आना विष्णु के लगो। हा। अरे ब्रह्मा। वा रे वा। म तो तार माई जान दिगरी आयो। वा, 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 वा। म से काई धुंडी आयो। धुंडी आयो। पण आब मार माई तू धरस के लागो। हा। हा। आब तार पाई आईच। हा। ओनज के मिलेच। हा। आब हानो तो घणो बोलतो, पण आब बोलेरो आता छेनी। हा। केर म काई बोल री का? तातूच बोल नी, हा। बोलेची मन बोल। जरा आता आब, हा, टाइम बी काम दे रे छ। हा बा। ठीक छ। हा। दे दांग कतेशी। हा। घण दाड़े मा गाद पडी रो तोई। घण दाड़े मा गाद पडी। गाद पडी तोई रे रमती रमला रे। ये खेड़े मा, ये खेड़े मा, हमारे बंडू महाराज नगरी मा। रमती रमला रे। खिलाड़ी छे वो। पडगे तो काई रे पामणे, पडगे तो काई रे पामणे। पडगे तो काई रे पामणो। पडगे तो काई रे पामणो। अब काई केरत? गाडीम जपली गाडी। गाडी। गाडीम जपी कोणती? वो कत बेटो जबू? वर सांभळ। हा। मार माई कतरा को जोर छ, कतरी गाडी मारी खींचो छो केताणी गप बेटी जुगो छो। वर सांभळ, काई रोडे पर बेटो, गाडी बेटो, रोडे पर बेटो तो तैन खुल्ले लेकर जाए वर। बळद गाडी न दौड़ छोड़े। हा। तो आवडा चाम कोल्ले कुटच। हा। अंजर नांगर मारे, कुळा मारे, काई मारे। हा। एट मुंडे माई फेसर जा, फेसर बंदे रे। गोडी वाला छे गोडी। तरी छोड़े नी लारे। गोडी वाला छे गोडी। जे सारू भिया, हा। पडगे तो काई रे पामणो। हा। म तो पडी कोनी रे, हंगोळी कररी ती आबा वडना। हा। आगे सवाल एक जवाब करते जाओ ना, भजन करते जाओ। दे जा, फोन दे जा। पाणी कतरा गो उंडो छे, हा। हा। दरिया में पानी है तो हमें क्या गम है? दरिया में पानी है तो हमें क्या गम है? पानी है तो हमें क्या गम है? हम भी भारतीय किसी से क्या कम है? ये सारू जरा वेळो नी। हा। ए अर्ज हमारी राम राजे। जय सेवालाल, जय सेवालाल।